आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा सजिया सुना पड़ले सजिया सुना पड़ले आरोवे कवन हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा। डीजे करण मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सुंदरपुर नेपाल जाके तब भूल गईल बड़ा परदेस हो जाके तब भूल गईल बड़ा परदेस जाके तब भूल गईल बड़ा परदेस हो हमर यहाँ भईल बिरहिन के भेस हो फोनो ना करेला फोनो ना करेला फोनो ना करेला रुचे धड़के धड़कन हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा। डीजे करण आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सुंदरपुर नेपाल देवेंद्र दिमागी पिया भैला निदारा दी देवेंद्र दिमागी पिया भैला निदारा दी चला गईला हाथ में के छूटल न हारा दी राहुल राजा धानी राहुल राजा धानी राहुल राजा धानी जवानी करेला तंग हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा मनवा लागना सजन हो घरे आजा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।